असलामु डिअर व्यूर्स मेम मूं सुर्योयर मां तव्हां सां गॾु आहियां अॼु जो मुंहिंजो टॉपिक जेको आहे उहो मूं सिलेक्ट कयो आहे दादू कैंपस जा छो त मथां मेटरम बीठा आहिनि त थर्ड इयर इंग्लिश बी एस इंग्लिश में मुंहिंजी स्टूडेंट आहे सो उन मूंखे रिक्वेस्ट कई त मेम इंग्लिश जो पोएट्री आहे ऐं असांजा मथां मेटरमिन लैक्चर सम्झायो पोइ मूं सोचियो त हिकु स्टूडेंट जी हेल्प कयां तंहिंखां बहितर इहो आहे त सभिनीनि जी गॾिजी करे हेल्प कयां सदकाए जारीया थी वेंदो सभिनी स्टूडेंट्स जी हेल्प मिली वेंदी दादू कैंपस जे न्याणियुनि खे बि हुन छोकिरनि खे बि ऐं उनजे करे मां पंहिंजे स्टूडेंट्स जेके थर्ड इयर में आहिनि उन्हनि जे लाइ हिकिड़ो वीडियो ठाहियो ऐं ॿियो बि हींअर हुननि जे मिट में ॿ पोयम्स आहिनि शायदि हिकिड़ो ओट नाइटेंगल हुयो उहो मूं सिलेक्ट कयो आहे उनजे बारे में मां तव्हांखे ॿुधायां थी जेके हुन सां रिलेटेड हुनजी समरी क्रिटिकल एप्रिसिएशन वग़ैरह हर शइ बाक़ी नेक्स्ट वरी इनशा ॿियो वरी मां नेक्स्ट वीडियो अॼु सुभाणे अपलोड करे छॾींदमि त हुन में तव्हांखे सेखारींदुमि मां पंहिंजी कई आहे त तव्हांखे ईज़ी खां तरीक़े सां आसान तरीक़े में समुझायां हाणे हीउ जेको असांजो पोयम आहे ऑट नाइटल उहो जॉन कीट्स लिखियो आहे ठीकु आहे जॉन कीट्स थर्टी फर्स्ट ऑक्टोबर सेवेंटीन हंड्रेड नाइन्टी फाइव में पैदा या किया ट्वेंटी थर्ड ट्वैंटी थर्ड फेबररी अरिड़हं सौ एकवीह में हिन जी डेथ थी वई ठीकु आहे जॉन कीट्स जे बारे में छा त क्वेशन में इहो बि त हिन जो बैकग्राउंड कहिड़े ईयर में थियो ऐं कहिड़े सर्कमस्टेंसिस में हिन ई पोयम लिखियो हुयो हुनजे करे मां सोचियो त तव्हांखे बॅकग्राउंड ॿुधाए छॾियां जॉन कीट्स जेको एकटीह अक्टूबर ते पैदा थियो सत्रहं सौ पंजानवे में इंग्लिश सां इंग्लिश जेको आहे सो पोएट हुयो हाणे हीउ तमामु सुठो पोएट हुयो पर उहो ॿुधो अथव न कुझु

त इहा आला ताला जी विरासत आहे असां ख़ुदा जी विरासत सां शिकायत शिका नथा करे सघूं पर बींग अ पर्सन ह्यूमन बींग कॾहिं कॾहिं इंसानु थकिजी पए थो तकलीफ़ ऐं शयूं जेके आहिनि फेलियर हिकु चकर ॿ चकर टे चकर हर जाइ ते हर वक़्तु आज़माइश हर वक़्तु फेलियर खे ॾिसी करे इंसानु आख़िरकार मायूस थी थो वञे जॉन किट्स बि हिकिड़ो अहिड़ो ई माण्हू हुओ जंहिं नंढे लाइ खां वॾी तकलीफ़ूं परेशानियूं ऐं मुश्किलातूं ई ॾिठियूं ख़ुशी जी लहर ईंदे ईंदे हमेशह हिन खां खसिजी वई असल के के जे जे में हूंदो ईअं जेके अलाह खे प्यारा हूंदा आहिनि न उन्हनि खे अलाह सां ई आज़माईंदो बि तमामु घणो आहे सख़्तियूं में हुन ते तमामु घणियूं रब पाक रखंदो आहे जेको जेतिरो तकलीफ़ में हुजे आज़माइश में अज़ियत में हुजे ओतिरो सम्झो त अलाह जे वेझो आहे त उन हिसाब सां इहे बि बसि असांखे हुन वक़्तु इहो करिणो आहे त सब्रु करिणो आहे शुकुरु करिणो आहे अलाह जे रस्ते खे नाहे छॾिणो बुराई जे पासे नाहे वञिणो सो हिन में बि ही जेको जॉन कीट्स हुयो फैमिली बैकग्राउंड इहो हुयो त हीअ सो असां हुयासीं हिन ते त हिन जी जेका स्टार्टिंग वारी लाइफ हुई उहा वेचारे जी तमामु तकलीफ़ दा हुई ॾुखिया ऐं मुश्किलातुनि सां भरियलु हुई हिन जी लाइफ जॉन कीड्स जी हिनखे नंढे लाइ माना फादर डेथ थी वई वरी मदर जेका आहे ॿी शादी कई ग्रैंड पैरेंट्स पालियो फाइनैंशियल प्रॉब्लम्स बि हिन वीचारे सां रहिया सो ताला आज़माइश रखे पोइ पंहिंजे प्यारे पंदे दित। खे तमामु तकलीफ़ में रखी करे उनखां पोइ हाणे हिन वीचारे जो जेको हिन सां ट्रेजडी थी उहा इहा थी त हिन जा जेके पोयम्स पब्लिश थिया या जेका हिनखे असुल जेका पब्लिसिटी मिली उहा आफ्टर देट डेथ मिली पंहिंजे ज़िंदगीअ में हिन सच कोई का ख़ुशी सुकून इहे सभु शयूं मुयसरु न हुयूं हिन सॼे सां प्यारु कयो हुई त उहा अफज़ारा हासिलु न थी सघी त ता, आख़िर ताईं इहे हुनजे लाइ बि पंहिंजे हिन पोयम्स में ॿुधायो हींअर हिन में ऑटो ना नाइट एंगल में हुनजे बारे में बि शेयर कयो फीलिंग्स कि छा पियो हुओ करे या हुनखे कीअं हुन जी ज़िंदगी गुज़री हिन जी नज़र इहा हुई त ज़िंदगी जेका आहे उहा नॉट द बैड ऑफ होज़िस हिन जो जेको हुयो न उहो असुलु मक़सदु हिन पोयम जो त ज़िंदगी तमामु हार्ड आहे हार्डशिप्स बि आहिनि ऐं ॾुखियाई बि आहिनि ज़िंदगी ख़्वाबु आहे या ख़्यालु वांगुरु गुज़री थी वञे हीअ ओट जो मक़सदु हूंदो आहे कंहिं बि हिकु ऑब्जेक्ट जे बारे में ॻाल्हाइणु मोस्टली असां हिन जो एक्ज़ाम्पल कंहिंजी तारीफ़ में चई सघूं था हाणे हीउ जेको हिन चयो आहे उहो नाइटिंग एल बर्ड हुयो हुन जी तारीफ़ में हिन हीअ पोयम चयो आहे ठीकु आहे हिन पोयम जा तक़रीबन एट हुया हिन पंहिंजे पोयम में हर शइ खे वाज़े कयो आहे हिन जेके असांखे ॿुधायूं आहिनि मां हिन पोयम जी जेका समरी ॾिठी या जेको तव्हांजे लाइ मां सिम्पल मां ईज़ी वे में मां सोचियो त तव्हांखे ॿुधायां त हिन पोयम में अठ सत अठ शयूं जेकियूं हुयूं जेके हिन पॉइंट आउट कयूं आहिनि नंबर वन ते आहे आट ऐं लाइफ ठीकु आहे त ज़िंदगी असल में आहे छा

उनखां पोइ ॿियो नंबर ते हिन लिखियो आहे त ज़िंदगी जे बारे में हिन हिक है, ॾेस्टेंसा में इमेजिनेशन ऐं रिएलिटी बि ॿुधाई आहे त ख़्यालात असांजा केतिरा बि ख़ूबसूरत छो न हुजनि पर उहे ख़्वाब ई हूंदा आहिनि रिएलिटी असल ज़िंदगी जेका आहे उहा ख़्वाबनि खां चेंज आहे असल हक़ीक़त ज़िंदगी जी तमामु मुख़्तलिफ़ हूंदी आहे उनखां पोइ ऐं हिन इहो बि ॿुधायो आहे त हर बंदो हर इंसानु जेको चाहे थो ज़रूरी न आहे उनखे उहो मिले ऐं ख़्वाहिशूं ख़ुशियूं सभु पूरियूं थियनि उनखां पोइ नेक्स्ट हिन जेको ॿुधायो आहे उहो ॿुधायो ह्यूमन वल्ड ठीकु आहे त इंसाननि जी दुनिया कीअं आहे ऐं वरी नाइटिंग जी दुनिया कीअं आहे हिन इहा शइ बि पंहिंजे पोयम में ॿुधाई आहे त इंसानु जेको आहे उहो हिर्स वारो आहे हिर्स थो थिए हुनखे हर शइ जी ज़रूरत आहे पर बर्ड्स आहिनि उहे इन माना यकीन सां हलिया था वञनि त राति जो वञी था बिना ॾिसो था खाधे खां सवाइ वञी सुम्हंदा सुबुह जो हाली पए वात निकिरंदा माना तबकल हूंदी आहे उन्हनि जे लाइ ते असां इंसानु हिरस वारा आहियूं उनखां पोइ हिन जेको ॿियो पंहिंजे पोएची में ॿुधायो आहे उहा नैचुरल ब्यूटी ऐं आर्टिफ़िशलिटी जेका आहे उनजे बारे में त असल ख़ूबसूरती कुदरत केॾी ख़ूबसूरत आहे केॾी त ख़ूब ख़ूबसूरती आहे उनमें ऐं वरी उन जा जेके इंसान आहिनि बंदा आहिनि उहे ॾाढा आर्टिफिशल आहिनि माना हर शइ जा ॿ चहिरा आहिनि असुलियत हक़ीक़त सुञाण ॾाढी ॾुखी थी थी पए उनखां पोइ छह आहे न ॿुधायो प्लेजर ऐं पेन जे बारे में त ख़ुशी बि आहे पर हुन सां ग़मु ॾुख सुख सां गॾु ई हूंदा कॾहिं इंसानु ख़ुशि हूंदो कॾहिं ॾुखनि में हूंदो उनखां पोइ लाइफ ऐं डेथ जे बारे में ॿियों ॿुधाए थो त ज़िंदगी आहे पर आख़िरी जेका आहे इंसान जो अंत आहे उहा मौत ई आहे आसानी सुकून जेको आहे इंसानु ज़िंदगीअ में शयूं ॻोल्हींदो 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 अहिड़ो थो रहे आख़िरकार हुनजी मौत थी अचे ऐं असुलु सुकून जेको आहे उहो मौत खां पोइ ई आहे माना मौत ई हर शइ जो हलु आहे पर उहा ख़ुदि ख़ुशी न हुजे उहा अलाह जे तरफ़ां आयल मौत हुजे हाणे स्टैंड वन हिन जो जेको आहे न उन में हिन मूड जे बारे में ॿुधायो आहे ऐं एस्केप थी वियो आहे एस्केपिज़म हिन ॿुधायो आहे त शयूं हेॾियूं ख़ूबसूरत आहिनि हीउ वञे थो पियो हिन जेको बैकग्राउंड हुयो त पंहिंजे आख़िरी टाइम में छो त हिन ई जेको पोयम लिखियो हुयो एटीन हंड्रेड सेवनटीन एटीन में लिखियो ट्वैंटी एट में जी थी वई माना हिन जो लास्ट जेको हुयो उहो वक़्तु हुयो मां हिन जी लास्ट जेका हुई न लाइफ जा लास्ट इयर्स हुया आख़िरी साल हुया उन में ई बीमार हुयो छो त हिननि जी ट्यूबर क्लॉसिस हिननि जी जेनेटिकली हुई ख़ानदानी हुई माउ खे बि टीबी हुई हिनजे भाउ खे बि टीबी हुई हुन जो हिन जो माना उन वक़्त में केयर चेकिंग कई त उन हिसाब सां हिनखे बि ज़ाहिर कंटीन्यूअस बीमारी आहे टीबी त हिकु मां फैलिजी ॿिए में वेंदी हुन टाइम में टीबी जो शायदि इलाज बि न हूंदो हींअर त अलाए शुक्र आहे टी बी डिज़ीज़ आहे त उन हिसाब सां इहो ॾेखारे थो त मूड आहे हिन में आख़िरी पंहिंजा ज़िंदगीअ जा साल जेके हुआ उन्हनि में हे दोस्त जे तरफ़ वञे थो रहण जे लाइ पोइ हुन फॉरेस्ट आहे जंहिंमें तमामु ख़ूबसूरत माना ख़ूबसूरती फॉरेस्ट आहिनि बर्ड्स आहिनि फ्लावर्स आहिनि ट्रीज़ आहिनि माना चइनि पासनि अलाह जी कुदिरत माना तमामु ख़ूबसूरत आहे पोइ हुन में हे ॾिसे थो त हिनखां पंहिंजा ग़म परेशानियूं तकलीफ़ूं सभु विसरी थी वञनि पहिरें स्टेंसा में न माना ॾेखारियो आहे त कीअं इंसानु केतिरी बि तकलीफ़ में आहे पर काश अगरि असांजे असांखे वणंदड़ असांजी का पसंदीदा शइ का प्यारी शइ असांजे साम्हूं अचे थी त असां पंहिंजो हर ॾुख हर तकलीफ़ विसरी थी वञे त हे हुन में माना पहिरें स्टेंसा में हे हुन में गुम थी वियो आहे त केॾियूं ख़ूबसूरत ख़ूबसूरत शयूं आहिनि केॾो ज़बरदस्त हर शइ आहे ऐं एॾा प्यारो जेको आहे सो आसपास माहोल आहे हीअ हुनमें गुम थी थो वञे ठीकु आहे हीउ ड्रिंकर बि हुयो उनखां पोइ सैकेंड जेको स्टैंड आ हुयो में वरी हिन फैंसी वेअर जे बारे में ॿुधायो आहे जंहिंमें हिन डिज़ायर्स ॿुधायूं असां जॾहिं पंहिंजे कंहिं सुठे माना पसंदि वारे फेब्रिक जेको आहे सो एटमॉस्फेयर में हूंदाऊं त पोइ असांखे पंहिंजे प्यारे जी यादि ईंदी आहे प्यारनि प्यारा ई यादि ईंदा आहिनि ज़रूरी न आहे पोइ उहो वञी हुजे ॿाहिरां बिलवी बिलविडी हुजे हुन में भाउ भेण थी सघंदा पेरेंट्स थी सघंदा हसबैंड थी सघे थो वाइफ थी सघे थी उन हिसाब सां ऐं मोस्टली जेको आहे सो अहिड़ो माण्हू जंहिंसां इहे वक़्तु या इहे घणे तव्हां गॾु गुज़ारणु चाहींदा हुजो त उहे शयूं उहे असां पोइ मिस कंदा उन्हनि शयुनि खे त हिन में जेको सैकिंड हिन जो स्टेंस आहे त सेकिंड स्टेंस में हिन फैंसी वल्ड जे बारे में ॿुधायो आहे पंहिंजे डिज़ायर्स जे बारे में ॿुधायो आहे त माना एॾो सुठो माहोल आहे ख़ूबसूरती आहे एॾी फ्रेश एयर आहे बिल्कुलु पॉल्युशन कोन्हे काश हिन माहौल में माना हिननि वटि जेको हुयो उहो शराब ई छो त क्रिशचनिटी में त वाइन जेका आहे उहा हिलाल आहे त उहो सोचे थो त हिन वक़्त में हीअ पंहिंजी जेके सेलिब्रेशन्स कंदा आहिनि उहे वाइन सां ई कंदा आहिनि शराब सां त हीअ ओॾी महिल सोचे थो त काश शराब हुजे हिन माहौल में मां शराब हुजे शराब ऐं माना मुंहिंजी जेका आहे विलविड जेका आहे उहा मूंसां फैंसी जेका उहा वेझो हुजे गॾु हुजे ऐं उनखां पोइ माहौल तमामु ख़ूबसूरत आहे हाणे बिल्कुलु पंहिंजी ख़्याली दुनिया में हलियो थो वञे तमामु ख़ुशि ज़हनी तौर ते हर शइ खां आज़ादु हर तकलीफ़ खां हर परेशानीअ खां घड़ी खनि जे लाइ ॼण इएं हिनखे महिसूस थो थिए त दुनिया ॾाढी ख़ूबसूरत आहे हिन माना जो आवाज़ु लाइटिंग जो आवाज़ु एॾो त वणंदड़ु हुयो एॾो सुठो हुयो एॾो त ज़हन खे सेंसिस खे सुठो पियो जो ही हिन जे आवाज़ में हिन जे गीत में हिनजे गाने में सफ़ा गुम थी थो वञे ऐं पोइ हिन खे पंहिंजी ख़्यालात पंहिंजी जेका अधूरी लाइफ़ हुई जेके हिन जूं ख़्वाहिशूं हुयूं उहे हिनखे महिसूस पियूं थियनि ज़रूरत ऐं ख़ुशियूं महसूस जेको आहे फील पियो करे त काशन में मूंसां मुंहिंजी जेका है उहा लविड गॾु हुजे हां ऐं गॾु रेड वाइन हुजे हां असां एॾो ख़ुशि हुजूं हां उहे सभु शयूं हिनखे वक़्ती तौर ते ॾाढी ज़हनी तौर ते रिलेक्स पियूं कनि ख़ुशियूं पियूं ॾियनि हिन खां थोरी देरि जे लाइ तकलीफ़ परेशानी जेका उहा घड़ी खणण जे लाइ आवाज़ नाइटिंग ॻाल्हि जो ॿुधी ख़तमु थी थी वञनि थर्ड स्टैंड सां वरी बिल्कुलु माना एॾी ख़ुशीअ खां पोइ असली वरी शयूं यादि थियूं अचनि त छो त हिन खां हिन सफ़र जी जेका हुई उहा जेका फीमेल हुई उहा बि गॾु न हुई फाइनैंशियल प्रॉब्लम्स जे करे ऐं ॿियूं शयूं कज हिन जा पंहिंजा पर्सनल रीज़न्स हूंदा उन टाइम में जंहिंजे करे हिन सां हिन आइसोलेटेड लाइफ पियो गुज़ारे अकेलो हुयो त पोइ हे उन महिल सोचे थो वरी वापसि ख़्यालु हिन जो

फीलिंग्स माना हिन थी। जूं मिक्स फीलिंग थियूं थियनि जंहिंमें हिनखे पंहिंजा डिप्रेशन एंज़ाइटीज़ जेके माना कमियूं ज़िंदगीअ जूं उहे सभु शयूं मायूसियूं हावी थियूं थी। थियनि ऐं सोचे थो त ज़िंदगी असल इहा न आहे जेका हींअर हिन वक़्तु महसूसु थी रही आहे या हिते बर्ड जेको ई एॾो आसानु एतिरो ख़ुशि आहे एॾी सभु शयूं इहे हुनमें हिनखे हीउ सोचे थो त माना अस इंसान जी ज़िंदगी इवन मां पंहिंजी अगरि ज़िंदगी लगायां त उहा एॾी आसानु कोन्हे का जीअं जीअं हे बर्ड आहे हिन ते का ज़िमेदारी न आहे रेस्पोंसिबिलिटी नाहे ही ख़ुशि आहे असल ह्यूमन लाइफ त रेस्पोंसिबिलिटीस जो बर्डन आहे माना ओवर जेको आहे सो लोडिड लाइफ आहे त उनखां पोइ स्टैंसर वरी जेको फोर अचे थो वरी उन में बिल बुलबुल वरी अहिड़ो मिठड़ो गा गानो थी ॻाए अहिड़ो मिठड़ो गीहु हुन जो आवाज़ु थी थो वञे जो वरी हिन खां उहा जेका हक़ीक़त आहे वरी परेशानी थोरी सैकेंड्स जे लाइ वरी हटी थी वञे त हीअ ॾेखारे थो त वरी इहे एस्केपिज़म में अची वियो आहे ठीकु आहे पंहिंजे फैंसी वल्ड में त हिन खे वरी साॻी उहे ख़ूबसूरती जेका आहे उहा माहौल जी एटमॉस्फियर हर शइ वणे थी पोइ पंहिंजी ख़्याली दुनिया में हलियो थो वञे सोचे थो त माना एॾी ख़ूबसूरती आहे का तकलीफ़ को ग़म न आहे हिते केॾो सुकून आहे हर शइ काश इएं हुजे हां माना तमामु वरी ई ख़ुशि थी थो पए उनखां पंजे अठ में था, था। पंजे पजेंटा में वही सेंसिस से जो सूस क्या ह्यूमन सेंसेस में इन अखियन जो टच जो स्मेल जो वह सब इन फील कया दिखारे तो माना इतने जी हे वे हल हल्द वह पेर में बुले गुला गुल था लगन फ्लावर्स था लगन उन याद इन माना हे छोत टच तो नो टच भी तो पेर के टच तो थे घड़ा पेर ढे तो आसपास वी खुशबू थी अचे तो अंदाजा लगा तो हे उ फ्लावर हैं हे ही फ्लावर आ गर्मी में माए में निकरान है इनमें तो ये वह सब शून्य फील थी

पंहिंज सां गॾु महसूसु न कंदा कुझु शयूं परे रही करे भई उहे हुननि जूं ॻाल्हियूं उन्हनि जा वक़्तु उन्हनि सां गुज़िरियल घड़ियूं सभु असांखे महसूसु थींदियूं आहिनि फीलिंग्स उहे न वेंदियूं आहिनि ज़िंदगीअ मां सोच तां हावी थी वेंदियूं आहिनि त इहे हुन जे हिसाब सां माना ॾेखारे थो त इंसानु अहिड़ो आहे जो ख़ुशि थिए थो त एतिरो ख़ुशि आहे एतिरो ख़ुशि आहे एतिरो ख़ुशि आहे जो हुनखां हर शइ विसरी थी वञे ह्यूमन नेचर जे बारे में आहे त ऐं वरी जॾहिं उहो परेशानीअ में ॾुख में या त का हुन ते तकलीफ़ अचे थी त मायूसीअ में हुन खां सभु ख़ुशियूं सभु नेमतूं हर शइ विसरी थी वञे त उनजे हिसाब सां हिन में ई जेको आहे सो सेंसिस जे बारे में ॿुधायो तईं स्टेंस जो जेको सिक्स आहे वरी इहे वापसि इमेजनरी जेका वर्ड ऑफ बड्स में हलियो थो वञे त इहा माना ही केॾा सुठा आहिनि हर ख़ूबसूरती आहे हर पासे सूंह ख़ूबसूरती पर ये सोचे वरी सोचे छो त जेके बि शयूं आहिनि छो त बर्ड्स त ॻाए ॻाए बंदि थी वियो सॼी राति कोन ॻाईंदी न भुल बुल, बुल। थोरी देरि खां पोइ चुप थी वई ॻाए ॻाए त हिनखां उहे सभु शयूं जेके ख़ुशियूं जेको एस्केप थियो शयुनि में गुम थियो उहे सभु जेको पास्ट रिकॉल थियो उन पास्ट में ख़ुशियूं बि हुयूं ग़म बि हुया ॾुख बि हुया तकलीफ़ूं बि हुयूं गॾु गुज़ारियल सुठो वक़्तु बि हुयो उहे सभु शयूं हिनखे महिसूसु थियनि थियूं पर वरी पोइ सोचे थो त इहे सभु शयूं जेके बि हुयूं ख़ुशियूं ख़्वाहिशूं आख़िरकार ख़तमु का बि शइ हमेशह न रहंदी भले पोइ उहो साथ हुजे सहारो हुजे इंसानु हुजे हर शइ जेका पैदा थी आहे उनखे मौत लाज़मी موت हर हर हिकु शइ खे मौत जो موت جو ذائقو ऐं जेका शइ मिली आहे उहा खसिजंदी बि ضرور हमेशह लाइ असांखे का बि शइ न मिली आहे जेके बि रिलेशन्स रिश्ता नाता सभु शयूं तौर ते ईंदियूं आहिनि त ख़ूबसूरत एॾियूं ख़ुशियूं एॾा सुख खणी ईंदियूं पर आहिस्ते आहिस्ते उहे सभु शयूं उहा आहे न पंहिंजे स्टैंड्स में ॿुधायो आहे सते में हिन जेके मेन लाइन्स आहिनि उहे असली जेको हिन जो रूह आहे पोइ उहो असल में सेवंथ स्टैंड्स आहे जंहिंमें हिन कंपेअर कयो आहे त ह्यूमन जेका लाइ लाइफ आहे उहा कीअं आहे ऐं नाइटिंगल जेका आहे उहा कीअं आहे हिन में न उहा इहो शइ एक्सप्लेन कई आहे बाक़ाइदा कंपेअर करे त इंसान जी ज़िंदगीअ में ऐं बर्ड्स जी ज़िंदगीअ में फ़र्क़ु आहे इंसानु आख़िरकार ख़तमु थींदो हर इंसानु ॿिए इंसान खां मुख़्तलिफ़ आहे हर माण्हूअ जी पंहिंजी कहाणी आहे उनजो पंहिंजो रोल आहे उनजी पंहिंजी ज़िंदगी आहे पंहिंजी हुन जूं ख़्वाहिशूं पंहिंजी हर शइ हुन सां पाण सां जुड़ियल आहे जेका हुनजी ख़तमु थियण खां पोइ ख़तमु थींदी हर इंसान जूं पंहिंजूं रिस्पोंसिबिलिटीस आहिनि हर माण्हूअ ते पंहिंजा बर्डन्स आहिनि पर जॾहिं ॿिए पासे ॾेखारे थो त जेकॾहिं को राइट एंगल आहे अगरि उहो एॾो ख़ुशीअ सां गाए थी त ज़ाहिर आहे का रिस्पोंसिबिलिटी कोन्हे को हुनजे मथां वज़न कोन्हे को ऐं उनखां पोइ इंसानु त वेंदो हलियो कहाणियूं त रहिजी वेंदियूं नाइटिंग त इहा भुल बुल, बुल सदीनि खां आहे सदियुनि ताईं रहंदी हुई हमेशह रहणी आहे इहा इहा त बादशाह बि इन जा गाना ॿुधा गीत ॿुधा नंढे लाइ खां वठी ॿुधंदा त अचूं ईंदड़ु आईंदा वयूं जेके असांजा सुलंदा उहे बि इनजो ॿुधंदा हुनजो कमु इहो आवाज़ु अलाह हुन खे सुर ॾिनो आहे उहो ॻाईंदी रहंदी ॻाईंदी रहंदी पोइ आवाज़

हमेशह बक आहे हमेशह रहंदो हिकिड़ा बि ईंदा ॿिया ईंदा जेके हिनखे ॿुधंदा पिया सदियुनि खां आहे सदियुनि ताईं रहंदी हिन एग्ज़ाम्पल रुच जो बि ॾिनो आहे जंहिंखे हिकिड़े बादशाह कैद करे छॾियो हुयो उहा कैद खाने में बि ॿुधे पई ऐं हिन जो हीअ अहिड़ी शइ जेका हर कंहिं जे लाइ बुलबुल जो आवाज़ सुकून हर कंहिंखे ॾे थो ऐं हमेशह आहे हमेशह रहंदो माना इहा शइ ख़तमु थियण वारी कान्हे का इंसानु आहे इंसान त ख़तमु थी वेंदो वज़न पंहिंजा खणी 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 आख़िरकार ख़तमु थींदो ऐं कदुरु वरी हुनजो हुनजे मरण खां पोइ थींदो इहा बि हिन में पोयम में हिन ॿुधायो आहे त ज़िंदगीअ में कदुरु इंसान जो न आहे पर मरण खां पोइ उहो ॿुधो अथव न ज़िंदगीअ ज़िंदा हूं त को हाल न पियो पियो मरण खां पोइ माण्हू आया अचे मथां कफ़न ते रवा बि चाढ़े विया अजरक बि विझी विया मानियूं बि कयूं हर शइ कयूं पर इहे सभु शयूं मरण खां पोइ आहिनि जहिड़ो आ त हिकु मुंहुं नथो इंसानु ॾिसे मरण खां पोइ टे टे ॾींहं चारि चारि ॾींहं सोगमल त उन हिसाब सां इहा बि हिन ॻाल्हि हिन में पंहिंजे पोयम में ॿुधाई आहे त ज़िंदगीअ में कदुरु न हूंदो आहे मरण खां पोइ ई इंसान जो कदुरु थींदो ऐं ज़िंदगी आहे उहा ख़तमु थियणी आहे जेके सुर आहिनि गीत आहिनि सभु शयूं साॻियूं ई रहंदियूं आहिनि हमेशह हमेशह रहंदियूं दुनिया साॻी रहंदव रहंदी इंसानु ख़तमु थींदो त बहितर इहो आहे पंहिंजूं नेकियूं छॾे वञो हुनखां पोइ एस टाइम जेको अठो हुयो रिटर्न फ्रॉम इमेजिनेशन ज़ाहिरा बड जो ओचितो बंदि थी वियो त हिन पंहिंजी इमेजिनरी लाइफ मां वापसि अचे थो ऐं सोचियईं त जेके ख़ुशियूं ख़्वाहिशूं इहे बर्ड्स इहे सभु शयूं आहिनि असुलु जेको आहे ज़िंदगी ॿी शइ आहे ज़िंदगी जेका आहे उहा बेवफ़ाहे हिकु न कॾहिं ज़रूरु ठुकराईंदी उहा ख़्वाबु हूंदी या ख़्याल वांगुरु हली वेंदी हक़ीक़त जेका आहे उहा इंसान जी फितरत आहे उन नेकियूं आहिनि बहितरियो आहे उन कहिड़ा अमल कमाया उहे आहिनि पोइ हाणे उनमें ॾुख बि आया तकलीफ़ूं बि आहियूं मुश्किलातूं बि आहिनि सिर्फ़ु माना ख़्याली पुलाउ न आहे त ख़ुशियूं ई ख़ुशियूं हूंदियूं ज़िंदगीअ में ज़िंदगी त ॾुखनि ऐं ख़ुशियुनि जो गॾियलु जेको आहे सो मजमू आहे

थकिजी पियो दर न खोलियो ॿिए हिकु दर हिकु दर दर खड़िकाए दर खुली पियो जवाबु आयो त मूंखे तुंहिंजो दस्तक तुंहिंजो घुरणु वणे पियो तुंहिंजो पुछणु वणे पियो तुंहिंजो चवणु वणे पियो बार बार तुंहिंजो अचणु वणे पियो इनजे करे मां देरि सां दर खोलियो सो हिन में इहो ई आहे होप मुंहिंजी एक्सप्लेनेशन तव्हांखे पसंदि आई हूंदी जेकॾहिं तव्हांखे पसंदि आई हुजे त मूंसां कमेंट सेक्शन में शेयर कंदा हिन जी जेका समरी हुई उहा बि मां तव्हांखे ॿुधाई जेका पोएट जी बैकग्राउंड हुयो उहो बि तव्हांखे ॿुधायो बाक़ी हाणे हिन जा फिगर ऑफ स्पीच आहिनि उहे वरी मां इनशा नेक्स्ट विडियो में तव्हां सां शेयर करे छॾींदमि नेक्स्ट जेको हूंदो विडियो उहो नैक्स्ट ॿिए पोयम जे बारे में बि हूंदो जेको ॿियो पोयम आहे तव्हांजो मिट में जेको कैंपस वारनि जो अचे थो हुनजे बारे में उहो मां तव्हांखे इनशा वरी ॿिए में समुझाए छॾींदमि जेकॾहिं तव्हां चाहींदव त मां हिनजी तव्हां सां समरी जेका आहे या हिनजी स्टैंड जी जेका एक्सप्लेनेशन आहे इंग्लिश में बि शेयर करे सघां थी इंग्लिश में बि करे छॾींदमि ठीकु आहे वधीक जेकॾहिं का डिफिकल्टी हुजे त तव्हां मूंसां शेयर कंदव मेम हुन सुर्यो इंस्पायर कोचिंग सेंटर दादो